देखो। छक री है कि मार भी खाओगी के? आए, के करा है? ए माँ, के करूंगी? तू भी बीच में आ जा, लाड भी नहीं लड़ाण देती कती है। गोबर गेर आई, धार काढ़ ली, न्यार कर दिया, और किसकी आरती तारेगी तू? ए मेरी पारो, के देखे से परे न, मैं आड़े खड़ी और मन्ने देख ले, और के खाओगी तू? तड़के मन्ने बादाम भे थे, वे भी मन्ने इस्ती खवा दिए। और फेर भी बेरा नहीं, और के खाओगी? मन्ने आज या राजी नहीं लाग रही। के हो रहा इसका राजी ने, जो गालन लाग रही है? माणसां पर ध्यान दे ले तू इतना। मैं तन्ने डांस करके दिखा दूं। आए माँ, एक बार डांस करके दिखा दे ने इसने, राजी हो जाएगी। मन्ने तेरी बात आच्छी ना लगती, माणसां पर ध्यान दे ले, इतना इसके पाछे पड़ रही तू। आए माँ, जब तू इसी बात करण लाग रही, दहेज में लेकर आ रही सूं, मेरी माँ ने दहेज में दे राखी से, इन्हें ना देखूंगी तो किन्हें देखूंगी, न्यू बता दे। थारे गांव में कोई दहेज में ल्या रही से भैंस, न्यू बता दे। आए ना ल्या रही तो के इसा जुल्म हो गया, तू ली आई ते? जब और तने क्याहे की भी संभाल कोन्या, 24 घंटे जब देखो इसका धोरै खड़ी पा, जब देखो इसका धोरै खड़ी पा, यो घर का काम कर ले ना, यो पड़्या सारा। अच्छा, आए माँ, तेरे तो वो दो कासण नहीं मजते, वो पोचा नहीं हंडाया जाता, वा झाड़ू नहीं लिकड़ती, इसका करण लाग रही, न्यू बता दे मेरी पारो का, इसका ए काम हो जा मन्ने तो सारे दिन, छेर भी इतना से, सारे दिन मैं खवाए जाऊं या गोबर करे जा, मैं खवाए जाऊं या गोबर करे जा, अर आड़े बैठी बैठी हटाए जाऊं सूं मैं। तू काम करण खातर मैं करे जाऊंगी, मन्ने इतना धंधा पीट लिया। आए माँ, मेरे आण ते पहले तू डांगरां का भी धंधा पीट लिया करती, घर का भी धंधा पीट लिया करती, ये वो घर घर का पीटना पड़ रहा है, वो भी ना पीट्या जाता। इसका तो मैं करूँ सूं, खेत में ते ल्याणा, इसती खवाणा, हैं, अपने फल फ्रूट भी आप नहीं खाती, इसने खवाऊं सूं। रोटी भी आप चाहे दो कम खा ल्यूं, इसकी फालतू पो के खवाऊं सूं, ठीक से ना? सारा दिन इसके पाछे पाछे हंडी जाऊं सूं। तन्ने फ्री फोकट में चाह का दूध मिलण लाग रहा, और तन्ने के चाहिए? तेरे बाप दादा के डांगरां ने रोटी कुण खुआ करे? माणसां ताईं होया करे रोटी, किसने सूर दिया है यो तेरे ते? अक डांगरां ने रोटी पो पो के गेरे, कद ताईं आगा होगा इस घर का? आए माँ, तू भी कती ना हद पाड़ रही से, डांगर डांगर करण लाग रही। यो डांगर ना से, या मेरी पारो से, पारो। औरां ने कह लिए डांगर, मेरे ते या बात बर्दाश्त नहीं होगी। और मेरा जी करे मैं इन्ने जी काढ़ के दे दूं, और तू रोटियां की बात कर रही है। अपना खाणा जरूरी कोनी, मन्ने इसती खवाणा घणा जरूरी से। बेबे, मेरी सासू तो है ना, तड़के खेत में काढ़्या करती, और थारे ते तो घर का ए ना होता। ठीक, मेरी सासू तो तड़के हमने चालती कर देती खेत में ते, और सांझ हो जाती। चंगरादी या चंगरादी, इसके आगे माँ छोह में मत बात करया कर। या तो देखियो करचिंग करके खड़ी होगी, बेचारी बैठी थी, आड़े आके चिल्लागी इसके सर पै आके। हैं, मेरी पारो बैठ जा तू, क्या हो गया? इसके तो ये काम है, मेरी सासू के मैं समझाऊंगी, आड़े आके छोह में ना आवे। ठीक, बैठ जा तू, बैठ जा। और चल तन्ने नवाऊंगी। माँ, तू न्यू कर, रोटी राटी हो ना, रोटी राटी पो ले, साग मैं बणा आई थी, जा उड़े संभाल ले काम। और माँ का बसर तो तू न्यूए बैठी रहिए, तेरा जी करा तो कर लिए, ना टाल करिए। माँ नी करया करती, बतेरे दिन पीट लिया धंधा। आए, कित हांडे है तू? ए बेबे, के हांडूं, मैं तो उस बहू ने छाती फूक गेरी मेरी ते। के हो गया? मेरा तो कती जीणा हराम कर दिया उसने। के भैंस ल्याई है बेबे दहेज में, बस उसकी छाती पे चढ़ी रहे, उसका कदे मालिश करे है, नुहावे है, कदे उन्हें पुचकारे है बेबे, रोटी पो पो के गेरे है, डांगरां ने रोटी। बता। देखी है किसी के घर? भैंस ने तो नवा दे, दो टाइम न्यार गेर दे, एक बार नवा दे, और के यो होया करे? और के भैंस ल्याई, म्हारा तो जीणा दूभर कर दिया उसने। बता। हाँ, म्हारी तो कती छाती फूक दी, कती म्हारा तो राध गेर दी उन्ने नशा में इतनी। म्हारे तो बेबे बहू गाड़ी ल्या रही है, और कती क्याहे का टोरा नी, कती इतनी नरम बोले, "मम्मी मैं कर लूंगी, मैं कर लूंगी," काम ने भी न्यू कही जा मेरे ते। आए, गाड़ी ल्या के भी क्याहे का टोरा ना करती। हैं, कती नहीं करती। गाड़ी कै लाख की, और वा खोल आई होगी 1 लाख की, 1.25 लाख की, और हमने तो कती सारे कुणबे ने न्यू बासा टांग रही है। अरे न्यू बोली, "मम्मी, भैंस में दुखी होने की जरूरत नहीं है, मैं तो दूध बांध लेंगे हम तो।" माँ ठीक से, मन्ने मेरी तो राखे मौज, मन्ने तो न्यू कही, आड़े ते उड़े कुछ मत करे, बैठी रह। तू बेबे तू तो हांड ले धक्के खाती, तन्ने तो न्यू ए खाणा ही है। तू बता दे कुछ राह होता हो तो इसका। मैं के बताऊं, भैंस ने टाल मार हाथ लाण की, न्यू घर का कर, मेरे लेखा भैंस ने चाहे खोल के ता, चाहे कुछ करे। मैं ना लाऊं घर के का हाथ कती। पारो कहवे है, कदे कुछ कहवे है, कदे कुछ कर, न्यू कह, तू कर ले घर का। न्यू कह, मैं घर के का हाथ ना लाऊं कती, मैं भी या बैठी न्यू कह। मेरे लेखा चाहे सारा भैंस का भी कर, और यो भी करना, तो बेशक भैंस ने खोल के ता दे, घर का तो करना ही करना। बेबे, कत्ती भूंडी कर दी मन्ने तो, बताणी पड़ेगी घरां में तो न्यूए लोगां ने। इसकी न्यू सोचूं थी, दाबे दाबूं थी, आड़े तै भी दब जा, आड़े तै भी दब जा, म्हारा घर बस जा। के दहेज में भैंस ल्याई है, उसने तो म्हारा कती फांसी चढ़ा दी। इब हम बूढ़े होकर काम करेंगे, जवानी में भी करां, इब भी करां, छोड़ अपना काम कर। ए मीनाक्षी जीजी, के करे? ए, के करे बेबे? ए बेबे, बस गोबर ठाओ, मेरी पारो ने कर दिया। ए, मन्ने तो सुणन में आई थी, मखा तू बहुत सुथरी अपनी पारो लेके आ रही है। मेरी पारो तो गोबर भी इसा करे, सूंघ के देख ले, खुशबू आ, बास भी ना आती। है, दिमाग सै तेरे में? देख, कती बास आती होती है। दिमाग सै तेरे में? न्यारे ढाल की पारो देख। आहा हा, अति बास। ए भगवान, सुणन में तो आई थी, पर मन्ने देख भी ली तेरे लक्षण। ले फिर घालूंगी, तू बता क्या किया इसे? ए, मैं तो नू बूझण आई थी। हाँ। वो बतावें थे, बोले दूध देवे। कौन देवे दूध? थारी पारो तेरी। अरे पारो तो दूध ए दूध देवे सै। हैं, थन तो इसके दिखते कोन्या, दूध कित तै काढ़े तू? मन्ने तो ले, ओड़ ओड़ थन है इसके, बता। हाँ, ए थणां पे मत जाइए, थण चौड़े को। दूध 20 किलो की बाल्टी ऊपर तै तारे सै, ठीक सै ना? जी करे ते बेबे ले ले, ना टाल कर दे, मेरी पारो ना कुछ नहीं कहेगी। ए छोड़, मन्ने के लेणा थन सै ना सै, बाल्टी दूध की देवे ना तू, मन्ने 2-3 किलो दूध दे दिया कर। 3 किलो? 3 किलो दे दिया कर। उस तै पूछ लूं पारो तै। ए भगवान, उससे के बूझेगी, मैं तेरे ते बूझूं। ए, मैं पारो के बिना कुछ नहीं कह सकती, मेरी पारो हाँ भर देगी तो मैं दे दूंगी, ना तो टाल सै। एक बार रुक जा, पूछ के आण दे उसके कान में। हे भगवान, कितने मोटे दिमाग की है। पूछे। ले, भर दिया। अच्छा, चलो चोखा, हाँ, यो नाड़ भी मार दी और आंख भी मटका दी। तेरी सासू तो मत बता दिए, मैं लागो ना तो सुथरी लागी, है ना? चलो शुक्र है। अरे मेरी बात सुन, तेरी सासू तो मत बता दिए, मैं डोली धर जाया करूंगी, बोल वाली ले जाए, वो तो खा जाएगी मेरे कान है। ना बेबे, मैं छुपाऊं कोन्या, बात दूंगी, जब मैं दहेज में ले रही, मैं किसे ने दूध दूं? कदे वो मेरी डोली मारे बगा के। ना, इतनी हिम्मत कोन्या है मेरी सासू की। अच्छा। हाँ, न्यू कोनी करे वा। बथेरी चंबो चाली है वा तो। ना, मैं आराम ते कह दूंगी, चाहे कोई मेरे धोरे दूध लेणा हो, चाहे कोई सीत लेणा हो, चाहे कोई घी लेणा हो, मेरी पारो और मैं तो दूंगी। सीत भी घुट दे दिया करेगी फिर। एक घुट का के करेगी, फालतू ले जाया कर। चल ठीक है। हाँ। न्यू है, दो जगह डोली की तो मांगती हांडूंगी। माँ बेटा ही टाल हो जाएगी दूध की, के जरूरी है उन्हें दूध पीणा? ना ए, दूध, पड़े हैं। अरे ना, न्यू तो घर में तो दूध देओगी। ना बेबे, मेरी पारो पे वे आंख मारे सै, मैं तो दूध दूंगी। और जे मेरी पारो ना भर दी ना, दूध तो मैं बेचूं ए बेचूंगी, उनकी टाल हो जाएगी माँ बेटे की। वे लड़े जां सैं सारा दिन, पारो और पारो, मेरी पारो के पाछे पड़े ना, ये पी लेंगे वे गोजे। ए चल कोई बात नहीं, सांझ ने दे जाएंगी डोली। कै बजे सी काढ़ लिया दूध? बेबे, मैं तो 4:30 बजे काढ़ लिया। अच्छा चल, मैं 3:30 बजे सी डोली पकड़ा जाऊंगी, 4 बजे सी। तू घाल के धर दिए, फिर मैं आप ले जाया करूंगी, ठीक है? है, मन्ने एक बात बताओ रे। हाँ? अपनी चीज ल्याए का इतना ढिंढोरा होया करे? अरे, मैं तो बतेरा ढिंढोरा सै, मेरी माँ ने भी कही थी, बेटी जे दहेज में ले कर जाना भैंस, अपने का टोरा दिखाइए, जब वे कंट्रोल में रहेंगे, ना वे कंट्रोल में नहीं रहेंगे। हैं, घर के तो मन्ने भी कंट्रोल में करने, फिर मैं भी एक ले आऊं। अरे भैंस बांध ले बावली, क्यूकरे खा, क्यूकरे पी। जे सासू करण लाग जा ना थोड़ा बहुत डांगरां का, जे ना डांगरां के नीचे झाड़ू भी मार दी ना, मेरे के कहूंगी, गोजे ठोके तू, गोजे पीवे, न्यू करे तू, न्यू करे, घी टेक री रोटियां पे। ये न्यू कहण लाग जा, अपणी भैंस होगी ना, क्यूकरे खाओ, क्यूकरे पियो। कोई ना, इब कल मेरे बड़े भाई के जापा, वो कोई छोरा या छोरी हुई ना, जाएंगी जापे में, कहूंगी, मन्ने तो भैंस दे दियो। अड़ी लगा लूंगी, मन्ने तो भैंस दे दियो। हाँ। बस मैं भी फिर न्यू करया करूंगी। मेरी पारो जिसी भी आई है। ना, ठीक सै, तेरी पारो भी सुथरी और तू भी सुथरी। चल ठीक सै। टोक ना लाग जाए, तू हट ले, वो लेण दे माटी। ए। अरे बे, सुथरी नजर लेके आकर, टोक मत लागे मेरी पारो कहियो। चल ना, तेरी पारो देखी नहीं, तेरी पारो। आगी। आगी। घर का भी काम जरूरी होया करे, वो भैंस भैंस के में बड़ी रहे तू। भैंस भैंस मत करया करो, वा पारो सै पारो। माँ है माँ, डांगर डांगर। आप वा भैंस और बेरा नी के ने के, पारो नहीं कह सकते। मन्ने और अच्छा लागे, तुम भी पारो पारो करोगे तो। फिर पारो खाण ने दे देगी के? पारो ही देवे खाण ने, न्यू बता दो। पारो दूध देण लाग रही, उसते घी बणन लाग रहा है, सीत बणन लाग रहा। तेरे भीतर में उतरे जब ये तू वो तीजा लारी काटड़ी की डाला दिन पर दिन। फिर थारे ते देण ने मेरा जी कोनी करता, तम रोए जाओ मेरी पारो बाबत। फिर हम क्यों वो करें, हमने क्यों देख कर राजी हों जब हमने किमे ना मिलेगा तो? हाँ, तम देख कर राजी कोनी, जब तै मैं देती कोन्या। पहले हम रो, घेर में पड़ी रह, घेर में पड़ी रह, उसका ध्यान राखूं कि ना राखूं? तो फिर घर का काम कौन करेगा? वो पारो करण आ जाएगी। माँ कर लेगी, के बात होगी? ये दो काम है, ये भी ना होते के? मैं पारो का ध्यान नहीं रखूंगी, न्यू बताओ, उसका ध्यान कौन रखेगा? मेरे तै यो ना हो जो दुनिया की ढाला अक अपने घर में लाके बांध दे हैं और घर आके सो जा है, वह क्यूकर उड़े रवे। मैं तो उन्हें देखे जाया करूँ उड़े, कोड़ बर के चाहिए, कोड़ बर के ना चाहिए। अच्छा। और? उसने घर तैयार तूर करवा के ना ब्याह में ले जान लग जा घोड़ी की जगह। घोड़ी की जगह क्यों? मैं क्यों उसके ऊपर किसे ने बैठाऊंगी? और? न्यू बता दो। ओहो, या तो बड़ी बेइज्जती करी आपने पारो की। ये पी लियो चा, दूंगी आपने चा, ठीक है? कौन सा तू घड़ी उसमें दूध में पत्ती गेरा करती? ये थमने चा मिल जाया करती ना, ये चा भी ना मिले, चा के भी बिसर रहोगे, ठीक है ना? मेरी पारो की जितनी बेइज्जती करोगे ना, उतना खाना पीना थारा बंद करूंगी मैं। इब तू मन्ने कितना दूध में पत्ती गेर गेर देवे सै, हमने ना चाहिए तेरी पारो की दूध दाध की जरूरत है, ठीक सै ना? हमने चाय की जरूरत सै, तू पी ले, तेरा भर जा, वो थोड़ा है के? हमने ना चाहिए तेरा दूध। ठीक सै, कोन्या दूं। अरे इतना टोरा अच्छा ना है, जो तू भैंस ना ल्यावे जब तक हम भूखे मरे हैं। मन्ने के बेरा, मर भी जाते भूखे, और मेरी माँ ने तो देख मेरी पारो दे राखी सै। कोई ल्या रही है पारो? कोई आपके दोस्त की बहू ल्या रही है पारो? कोई नहीं ल्या रही। मेरे लखा चाहे उन्हें तो अपना बेड धोप पे सोआ, उन्हें अपने धोरे, ठीक सै, पर है ना, घर का काम तो करना पड़ेगा। मैं घरां ल्याके ना सुआऊं, उड़े गद्दे गेर दूंगी अपनी पारो ती, ठीक है? काले मंगवाए गद्दे और गद्दे पे सुआया करूंगी, आप क्यों चिंता ठा रहे सो? रजाई भी मंगा दी उसकी अगले। मंगवा दूंगी, सारी चीज मंगवा दूंगी। इसका दूध बेचूंगी ना तो आपके बिसर भी ना हो रुपये मांगण के, दूध बेचूंगी और जो रुपये मिल जाएंगे अपनी पारो पर लाऊंगी, रहन सहन पे। उसकी टूम नहीं बनवाऊंगी सोने की। और टूम के मेरे लगा तो तू राणी हार बनवा लेगा, ठीक सै, पर है ना, घर का काम, झाड़ू पोछा, रोटी टुका सब क्यों कर ले जा, ना, कुछ भी ना। ना, मैं तो अपनी पारो धोरे जाऊं सूं, इब भूख लगी होगी, कई हाण होगी मन्ने, 10-20 मिनट होगी घर आए ने, आपकी बात सुणन आई थी, मैं तो अपनी पारो धोरे जाऊं सूं। हमने ना चाहिए फिर कुछ रोटी टुका। माँ तै बनवा लो, मन्ने ना बेरा, मन्ने अपनी पारो चाहिए, मेरी पारो ने भूख लगी होगी। आपने बेरा है, आधे आधे पौने पौने घंटे में अपनी पारो ने मैं किमे ना किमे खुआऊं सूं, ठीक है ना? अरे मैं जाऊं हूँ अपनी पारो धोरे। जा, पारो ही खुआ देगी तने। माँ। हाँ भाई, आज क्यूकर सोच में बैठी है? भाई, के सोच में बैठी हूँ बेटा, बस 24 घंटे या ही रवा है, इस बहू का क्यूकर सूत बैठेगा म्हारा? पर माँ, इब तो आई थी या, हाँ। इतनी आणो फेरल्टी जा ली, बोले मैं तो पारो धोरे जाऊं। माँ या पारो या इसी आ गई, म्हारा तो जीणा हराम हो गया कती। बेटा, गलती तो तेरी भी है, इस छोड़ के क्यों ना आया इसने तू उड़े, इस कड़े की वा पारो, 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 ये और आ कभी बहू आ रही है, किसे का देखी है के तने? आए माँ, एक बात बता, हाँ। हमने के कह के मंगाई थी, अपनी मर्जी ते ल्या रही है। वा नुए मर्जी ते ल्या रही थी, अक माँ बेटा का म्हारा जीणा दूभर कर दिया। और बेटा, मैं तो या कहूँ हूँ ना, चाहे तो उन्हें समझा के देख ले, ना तो कर गाड़ी और चढ़ा उसने भी, उसकी पारो ने भी, और छोड़ के उनके घरां। देख लेंगे पर माँ, समझा लेंगे, जब मानेगी तो ठीक सै, ना तो आखिर में तो यो ही काम करना पड़ा, और के करें। पो खा लेंगे बेटा, माँ बेटा। अब पो खा तो लेवेंगे माँ, तड़के की भूख लाग रही, नुकर अपनी पो ले, मेरी पो ले, वा तो इसी पलोथने पे पो खुआओगी। हम तो कती रोटी खाण के भी चोर बना दिए उसने, पारो, पारो, सारा ठेका रत्या दिया, टिकड़ पोवे पारो आगे, हमने खाणा ना देती उस पारो आगे, टिकड़ पोवे पारो आगे। के पारो हुई वा? हमने तो नू बेरा होता था ना, अक या इस दहेज में इसे खोला ल्या के ना, म्हारा जीणा मुश्किल कर दिया, हम तो उस दिन टाल कर देते। बादाम बेबे गेरा ना बे बता, हाँ। माणसां ने मिलते कोन्या, ऊँटी बादाम बेबे गेरा है। तेरे तो ना देती वा बादाम बेबे। आड़े चाय भी ना मिलती, बादाम तो दूर की बात सै। अरे बेटा, 1 किलो दूध बांध लेंगे और कोई राह नहीं, इसका तो नुए बैठेगा राह। कर गाड़ी और चढ़ा उसने भी और उसकी खोला ने भी, पारो ने भी, छोड़ आ उनके घरां। चल ठीक सै माँ, मैं देखूं समझा के, नहीं इतने दो रोटी पो ले तू भी, भूख लाग रही है, खा लूंगा। ठीक सै बेटा, जब वो हमने ना देती, मैं भी ना पोऊं उसकी। ना, अपनी और मेरी पो ले। हाँ, बस पड़े रहने दे। पड़ी रहने दे उन्हें। हाँ, पारो ही दे देगी उन्हें। हाँ, उसने दे देगी। दूध की घूंट हमने ना देती, जितना काढ़े डोलियां में। आप बेचने की लाग रही हो कहते हैं। हाँ। ठीक है। अपने पीहर पहुंचावेगी वा, हमने कुछ भी ना देती। न्यारी गांठ बनाने पे लाग रही है। बनान दे बेटा, 1 किलो बांध लेंगे दूध, समझा ले उसने, मैं तेरी दो रोटी सेक दूं, और बेटा अपना छोड़ के उसने, संभाला अपने काम ने। ठीक सै माँ। उसके ऊपर कतई बैठे रहेंगे हम माँ बेटा। ना ठीक सै माँ, पो ले माँ रोटी तू इतने। ठीक सै बेटा, मैं पोऊं सूं तेरी दो रोटी। ले पारो, गूंद खा ले। मन्ने देख तेरा गूंद घाल राख्या रे, न्यारा आड़े टेक राख्या है, ना उड़े तन्ने वे माँ बेटा सपड़ा देवैं। सारा गूंद खा लिए, और घाल द्यूंगी तेरा, जाडे जाडे तन्ने कती पाल द्यूंगी मैं। यो के है? मेरी पारो गूंद खावे, बीच में क्यों बोलो, डिस्टर्ब कर दी बेचारी। अच्छा। और? इसती तो गूंद बेबे के खुआण लाग रही है तू, हैं? और किसने खवाऊंगी? आड़े टूक भी नहीं मिलते। देख, मैं इसती कुछ भी करूं, मेरा शान मान या, अर थारती कितना ही कर ल्यूं, थम तै ना मेरे ऊपर चढ़े रहो सो सारे दिन। के कर दिया तन्ने म्हारा? न्यू बताइए। हाँ, आज तू बताए दे। के ना करया? न्यू बता द्यो, के ना करया? कुछ भी ना करया, कुछ भी ना करया। ठीक सै, ना करया तै मन्ने इसकी सेवा पाणी करण द्यो। सेवा पाणी के, पां दाब ले बैठ के ने। पां तो मन्ने तड़के दाब लिए इसके, ठीक सै। और आप है ना, घरां हो, घरां लड़न ने तैयार खड़े रहे, आड़े घेर माई ते मेरे पाछे पाछे आ ले, वा माँ, वा भी पाछे पाछे आ ले, आप भी पाछे पाछे आ लो, मेरी गेल लड़े जा हो। पड़ोसी तमाशा देखेंगे, मैं तमाशा नहीं दिखाना चाहती। मैं बहुत बढ़िया परिवार ते, सुधे परिवार ते सूं, ठीक है, मैं तमाशा नहीं दिखाया करती। तन्ने पां दाब लिए नहीं के? हाँ, दाब ली। ये मेरा ही दाबण का जी कर रहा है। ले, गूंद क्यों ना खाती तू? दया रुसा दी। मेरा भी दाबण का जी कर रहा है। फिर दाब दियो इसके पां, पारो के पारो। पारो के पां ना दाबण की कहंता। और? तेरा टीटवा दाबण की कहूँ। आए। हैं? अच्छा, मेरा टीटवा दाब दोगे? हाँ। इतनी हिम्मत ना हुई सै। हिम्मत ना क्यों रह, ले दाब दूं। दाब के दिखाओ, जेल में जाओगे, भतेरी आण होगी है। जे मेरा छूट गया ना, तो जाते दिखोगे मन्ने, अपने आप आण ती मजबूर मत करो। तू जेल में भेज ले हमने, ठीक है? ऊं कुण सी तू हमने छाती सड़ा रही तू म्हारी, हैं? या ले आके ना एक खोला बांध के ना, तू म्हारा कती जीना हराम कर दिया तन्ने, हैं? हमने रोटी टूक की जरूरत कोन्या, अक सब क्यों इसके आगे तो खाण पे लाग रही है। मेरी पारो बाबत तो थारे कती रोणे पड़े रहे। या पारो ना जब ते इस घर में पां टेक्या है ना, वो तो थारे घी दूध की तो खाण की लागी रहे, घी दूध नहीं देती, दूध नहीं देती, न्यू तो मन्ने कहे जाओ, इसकी इज्जत तो कोनी करते। जिस दिन इसकी इज्जत करण लागे ना, वो दिन ठाठ मिलेंगे थमने, इतना कोना मिले। तू म्हारी करे है, म्हारी जिसी हम करें, म्हारी करेगी इसी हम करेंगे। मेरी पारो की इज्जत होगी तो मैं थारी करूंगी, जे मेरी पारो की इज्जत नहीं करोगे तो मैं कोन्या करूंगी। फाइनल बात तो बता दूं तै। के? जब म्हारे रोटी पे टूक टाइम पे करती हो, लत्ते लत्ते धुनती हो, अर ताड़े ठीक सै, ना तो अपने लेके पारो ने अपने बेशक लांडा ला दे। क्यों लांडा ला दे? मेरे घर क्यां ने इतना बड्डा ब्याह करया था मेरा, रुपये लाए थे, वे क्यों लाए थे? अगले के हमने रहना सै, न्यू बता दो, उड़े क्यों जाऊंगी मैं? अगले का रहना कोई, अगले का तन्ने छाती में ढीमरा गेर दिया कती। अरे किसी छाती दिखाई हो, किसी ढीमरा गेर राख्या, वो ढीमरा ही नहीं दिखता मन्ने। न्यू बता दो, खूब ता पाँच पाँच छह छह रोटी खा जाओ और वो ढीमरा भी थारे पाक रहा सै। जिस दिन लठ लाग जाएंगे ना, उस दिन सब किम दिख जा तन्ने। कदे टेटवा दाबो, कदे लठ पाड़ो सो, न्यू बता दो, क्यों मजबूर कर रहे हो मन्ने, अक मैं अपना रूप दिखा दूं? तू तो खाए ले। सूधी हूं तो सूधी बन के क्यों ना रहण देते? फिर मूधी बनन पे मजबूर क्यों करो? फिर बहुआं पे तामस तो ओड़क, बहू इसी कलेसिया, बहू इसी कलेसिया। ये मैं कलेश करण आई थी, उड़े तो मैं अपना पांडा छुड़वा के घेर में आगी, पाछे पाछे आ लिया। नहीं बता। पाछा पाछा यही बात कौन आता, माँ के मैं काम कर ले, रोटी पो ले, माँ पोण लाग रही है। हे राम, थारे तो ना काम काम की लाग रही सै। वा माँ, जब मैं नहीं आई थी 3 महीने पहले, जब तो पूरे भाज भाज काम करया करती, ये 3 महीने में उसका क्या हो गया जब उसका काम नहीं बनता? सांझ तक का टाइम दिया तेरे, ठीक है? जब सांझ की रोटी जे ना पोई ना, अर तो लेके इसने अर टेम्पू में बैठ कर लांडा ला दिए, ठीक है? मैं लाऊंगी लांडा, टेम्पो ना बुला लो, टेम्पो नहीं जाएगा खाली, मैं ना जाया करती। ये भाड़े रहेंगे, मेरी पारो का भी आड़े दाना पानी सै अर मेरा भी आड़े दाना पानी। मैंने बाठा दे दूंगा, कटवा दूंगा ठा के। हाँ? हाँ। आज तो या बात करे, या बात नहीं ओटूंगी मैं पारो के बाबत, ठीक सै ना? इस बात पे कलेश हो जाएगा, चाहे पड़ोसी तमाशा देखो और पड़ोसी मैं आपे बुला लूंगी रुक्का मार के। वो तो थम दोनों हत्थे में कटवाने की। अच्छा, थम कौन है माँ बेटा? ना, करके खा, मैं थारे डाला ठाली ना पड़े। अच्छा, हम करके खाते कोन्या? ना। डांगरां का करके देखो एक दिन, इस पारो का करके देखो, जब बेरा चालेगा, काम ना होता। हमने के करे आके दे? या तेरी न्यारी पारो आई है, हम भूखे मरे हम ते। मेरा के सींग ना फंसाओ, पारो के आगे रोला मत करो, इस पे क्या असर पड़ेगा, बुरा असर पड़ा इस पे, इस रोला का। कर ले। मेरी पारो के सीखेगी? पारो, कुछ लड़ाई ना हो रही, तू बुरा मत मानिए, इसका तो रोज का काम सै, ठीक है। तू क्यों आंसू काढ़ रही सै? किते ना जाऊं मैं, तेरे धोरे रहूंगी। ले और गूंद ल्याऊं, ले तेरे ती और गूंद ल्याऊंगी। ऐ घाल दिया के दूध? घणी आण होगी खड़ी नै। बता, भीतर भी नहीं आण देती। पहली बार देखी इसी लुगाई। आ जा ए। घणा टाइम ला दिया। ए घणा टाइम के ला दिया, बस बेबे आज तो दिमाग खराब हो रहा सै। के हो गया? ये लड़े सैं। कौन? दोनों माँ बेटा। क्या थी? इसके बाबत, पारो के बाबत रोड़े पड़ रहे हैं। है ये, क्यों है? के कह दिया पारो ने? पारो तो बेचारी के कहेगी, या के कहेगी बेचारी, नू बता। ए, सुहाण कोन्या इनके। हाँ, मैं इसकी सेवा पाणी करूँ, नू कहै सारा दिन आड़ै पड़ी रह, घर का ना करती। आए, वा मेरी सासू ठीक है, उस पर बता ये दो टिकड़ी अर ये झाड़ू पोछा कोन्या होते। बेबे इस पारो ने छोड़ के की जा, एक ओड़ बर तो बेचारी गोबर कर दे है, हैं, के गोबर में बैठेगी या? और? हैं, इसके धोरे तो बैठना पड़ेगा। इब आधे आधे पौने पौने घंटे में तो मैं इन्हें खवाऊं हूँ। कितना गोबर करे, सारी बेचारी खाण पर गोबर करण पर रहे। मैं नहीं इसका ध्यान रखूंगी तो कौन रखेगा? और वही बात है, इसका करेंगे, आगा पाछा हांडेंगे तो ये दूध देवेगी, ना तो कितना दूध देवेगी? 20 किलो की बाल्टी भरे है बेबे, ध्यान रखण ते भरे है ना। मेरे तो बस की कोन्या, बांध दी और फिर अपना सांध संभालू, यो मेरे बस का नहीं कती भी। ना, ए, ए, तू क्यों डरी सै? तू क्यों गेंद पर लखावे सै? ना, मैं नू देखूं कदे तेरी सासू आ जाए, डर लागे है। बेबे, के डर लागे है? म्हारे तो लागे है, मैं अपनी पारो ने लेकर न्यारी होऊंगी। ए, इबे तेरा ब्याह ना कै दिन हुए, तू न्यारी होवे। बेबे, माँ बेटा गेल दे मेरी तो बने नहीं, और मन्ने न्यारा होना पड़ेगा। आज न्यू बोला, इसका कटवा दूं मैं इसने। न्यू बता दे, कोई बात हुई? बता। हाँ, एक बार उन्हें क्यों कटवा दे न्यू? ए, ये तो डांगर सै, बिन बोले का। ना बेबे, आगे ते आज बात होगी ना, अपनी पारो ने लेकर मैं तो न्यारी होऊंगी, ठीक है? ये अपना माँ बेटा टूक खा लेंगे। जब न्यारी होंगी, जब वा सासू आपे ना टूक पाओगी, जब कर फिर मेरा दूध कित जाएगा, मैं किसके लाऊंगी? बेबे, मैं और मेरी पारो न्यारी होंगी तो तू मेरे ते दूध लेगी। पारो और मैं एक घर में रवांगी। अच्छा, उरे ही रहेगी गांव में ही? हाँ। ए, ठीक है, माँ। ये अपने परे रह लेंगे, मैं अपने घेर ले लूंगी। चल। ये घर ले लेंगे, मेरा घर घेर बाटा आ जाएगा। चल ठीक है, स्कूल का टाइम हो गया। हाँ, वो छोरे का ट्यूशन भेजना मैंने। चल ठीक है। ठीक। इनके भी घर के साके खत्म ही नहीं होते। आए, के ले आई डोली में? दूध लेके आई हूँ काकी। दूध लेके आई है? और किस तै बूझ के लाया था बेबे दूध तन्ने? काकी बात सुन ले, बूझण की बात यो है, थारे तो हम बेचो, तो जो दूध बेचेगा उसके घर में तो दूध लाया ही जाएगा। बेबे तन्ने दूध ले, म्हारे तो दूध मत लिया कर, म्हारे घर में तन्ने बेरा के साका हो रहा है। फिर मन्ने थोड़ा ना करवाया यो साका। साका करवा, तू म्हारी बहू ने सिखा के जा है। मैं तो कित ना सिखा के जाती, मैं तो दूध लेण आऊं और दूध लेके अपना आ जाऊं उल्टी। मन्ने सिखाने की के, सिखी सिखाई की के जरूरत है सिखाने की? म्हारे मत लिया कर दूध। मैं तो, तू मेरे पाछे तो दूध लेके जा, तू मेरे आगे किते ना पाछे आई हूँ। इब टाइम हो रहा है 4:30 का, अगली ने 4:30 का टाइम दे रखा है, उसे टाइम तो आऊंगी और मैं थारे घर पहले आके थोड़ा ना बैठ जाऊं। फिर तू मेरे आगे क्यां तै ना आंती? तू होती कोन्या घरां। म्हारा तो माँ बेटा का जीना दूभर कर रही है वा, और तन्ने दूध दे है। तेरा हम तो पीसे देवें, ए काकी नू खामखा का बोली म्हारे घर में मत आया कर दूध लेने। जब अगली ने दूध ला रखे तो मैं लेण आऊंगा कि तेरे घर ना आती मैं बिना काम के। इनका रोला हो तो टाल, मैं तन्ने तो पीसे दे के लेना है। फिर अगली की बहू देन लाग रही है। फिर इनकी लड़ाई मेरे ते ना देगी तो किसी और ते देगी। ना, और तो न्यू इस ते ऊपर को होवे, कित लावेगी? तू टाल मार और थारी भी बहू चाले है, न्यू थारे ते ऊपर तो होगा ना, जुकर म्हारी चाले है। कहे में चाले है। फिर अपनी बहू ने कंट्रोल में कर, मेरे पर की तो लेके, मेरा आज आगी, आज के पीसे दे दूंगी, आगे तो टाल मारूंगी काकी, पर अपनी बहू ने कंट्रोल में कर ना, मन्ने तो हटा दी और किसी ने हटा दे। मन्ने तो पीसे देने हैं, अपना दूध ले लेना है, मन्ने तेरी बहू ते घणा दूध बढ़िया मिले है। कम लाग रही और कितना ला लिया, और म्हारे बड़न की जरूरत नहीं है, तेरा आगे बता दिया। सही है, तेरे आगे आई है, जिसी तू चाली, चंबो चाली, उसी तेरी बहू आगी, बढ़िया ही होगी काबू में यो। के हो रहा सै? चल, चल। लो भाई, नाड़ ना पकड़ लो सो। मन्ने बतेरी समझा देख ली, या कोई ना मानती। नहीं मानती। फिर क्यों मानूं? काम करती ना कुछ और करती, और ऊपर ते जबान और इतनी लड़ाना, मैं तो इधर जो आई गए। अच्छा, धर दोगे, थाने में जाके खड़ी हो जाऊंगी। अब खड़ी रही है, तू अपने घर आ चलती रही है, माँ ने करे, चंपू वाले तो कर रखा है बात, ठीक है, इसने मैं बस में बैठा का हूँ, अरे ये पारो ने चढ़ा गया ना, पाछे पाछे चलती करते सेट। सुन लो। मानती तो बेटा, सौंप इनके घर क्या तारा, सौंप का ये इनके घर आ, और तू मैं अपने आप को कर दूंगा। तो हमने तो हाथ जोड़ लिए इसका, और संभालो अपनी। आए माँ। मैं इसके दी है, म्हारा कर्जा कढ़िया दे दिया। मेरी भी सुण ले, मेरी भी सुण ले। छोरे का घर उजाड़न लाग रही, तन्ने शर्म नहीं आती? पड़ोसी के कहंगे? तन्ने तो इसी शिक्षा देनी चाहिए अक बेटा, अपना घर बसा ले, गलत ना सै। तू आप न्यू कहना रे घरां छोड़ दे, मैं घरां चली गई ना, पड़ोसी के कहेंगे? कहण दे, पड़ोसियां नै भी दिखै है तू अर हम भी दिखां हैं, जिसे हम माँ बेटा सैं, ठीक सै। अर मैं तेरा आगा हाथ जोड़ लिए, सारे काम कर लिए, फेर तू ना मानती। या भैंस तू न्यूए ल्याई थी अर ले जा तू इसनै, बस। फिर भैंस नै ले जा, न्यू बता, थम भी तो किमे इसका खाते पीते होगे। हम तो आपको खा लेंगे माँ बेटा, जब म्हारे तै तन्ने कुछ दिया ए नहीं। अर छोड़े भाई, जा तू ही। जब न्यू बताओ, तुमने अपना घर उजाड़ना ही था, मन्ने क्यों प्रथा करके ले आओ थे? हमने न्यू ना बेरा था अक तू न्यू करेगी, ठीक है? जब तो आप पे राजी हो रहे थे, ओहो, 1.5 लाख की भैंस आवे, 1.5 लाख की भैंस आवे। जब तक 3 महीने काट दिए, ये 3 दिन भी नहीं रहण दे उन्हें। जब क्यों लाए थे गेल्यां? चल, और अपने घर आ जा। मेरी पारो गेल जाऊंगी मैं, मेरी पारो गेल, मेरी पारो ना खोल्यो, अकेली नहीं जाऊं कती भी। तेरी पारो को वो कर रखा टेम्पू। ना, ना, मैं अपनी पारो के टेम्पू में जाऊंगी। मैं अपनी पारो के टेम्पू, ना, तुम कटवा, मैं अपनी पारो के टेम्पू में जाऊंगी, जिसमें आ जाएगी उसे टेम्पू में मैं जाऊंगी। जब आण लाग रहा, जब उसने अपना वो कर लिए, तू चल। ना, मैं इतना अपनी पारो धोरै खड़ी हूँ। मैं तो नहीं बना दूंगा, तू कह दी। हाँ, ना चल, बस का टाइम हो रहा है, बस में बैठ। ना, ना, मैं बस में ना जाऊँ, मैं अपनी पारो की गेल जाऊंगी। मन्ने थारा भरोसा ना, पारो गेल के कर दोगे, मैं थारे पे विश्वास ना करती। ना, वो टेम्पो वाले ने बुलाओ, मेरी पारो न्यू खड़ी रहेगी। पहले टेम्पो वाले धोरै फोन कर दियो। कर रख्या सै, जब आण लाग रहा सै, इतना बस चली जाएगी। ते मैं अपनी पारो धोरै खड़ी हूँ इतना, ठीक सै ना? पर पारो के बिना मैं पां नी टेकूंगी कती भी। कदे न्यू सोचते ही ना तो खंदा दोगे और इसका दूध पी लोगे, न्यू मैं होण नहीं दूं। पारो चिंता ना करी, इकट्ठे चालांगे, ठीक सै? पर मैं तेरी गेल हूँ, जिस घर में तेरी इज्जत नहीं ना, वो घर में मैं भी नहीं रहती। आई बात, दोनों चले जाइयो, ठीक सै? ये 5 मिनट में आ मैं आड़े बैठी हूँ। बैठी रह। इसके थन तो लागते कोनी है। ए, थणां पे मत जाइए। थणां पे मत जाइए, थण चौड़े को 20 किलो की बाल्टी पर। तो कोनी करेगा। बथेरी चंबो चाली है बात है। ना, मैं आराम तै कह दूंगी, चाहे कोई मेरे धोरै दूध लेण आओ, चाहे कोई सीत लेण आओ, चाहे कोई घी लेण आओ, मेरी पारो और मैं तो दूंगी। सीत भी घूंट दे दिया करेगी फिर। एक घूंट का के करेगी, फालतू ले जाया कर। चल ठीक है। हाँ। न्यू है, दो जगह डोली की तो मांगती आऊंगी। माँ बेटा की टाल हो जाएगी दूध की, के जरूरी है उन्हें दूध पीना? ना, ए, पड़े दूध पड़े हैं। अरे ना, न्यू तो घर में तो दूध देओगी। ना बे, मेरी पारो पै नाक मारे वे, मैं ना दूं।